शासन सवारी के उड़ता खिल्ली, गधो चुनाव लड़े चल जाई दिल्ली। गर्दन ले बार बढ़ल बैगी सियाता, हमरो अलग वही पर लबा। हमरा बचपन में देखी जे भर हमारी उम्र से ज़्यादा के हुई ओकरे याद हुई। एगो खेल खेलल जा अख मुनौल होखे, ओमें आदमी धूरा हजूरी में ले कहीं ले आके रखे आ फिर एगो दीवाल उवाल पर जाके आदमी मुंह लगा के आँख बंद करके खड़ा हो जा, पीठी पर एक आदमी मुका से धीरे धीरे मारे, पूछे कि कुटुर कुटुर का खेब, तो लोग कहे मकई के लावा, हमरो के देव भैया लगे मारे। ऐसा होखे जे देखले होखे वो जरूर के याद आई। जे हमारी उम्र से ज़्यादा कोई बाकी तो है सगरो पुरनका खेल खिलौना सब खत्मे हो गए, सतघरवा से लेके तमाम लोग खेली, किट किट ओका बोका ये सब होखे सब खत्म हो गए। एगो प्रसंग हम उठौनी एजा से कुछ व्यंग कविता के देखिए एगो पुट एगो कुटु कुटु का खेबो मकई के लावा, मेन एगो एक उठौनी वजह से हम पारंपरिक बात सुनल जा। इस सतुआ से शहद सोहारी बिकाए लागल, दूध पिए रोगी निरोग खाई दावा। सतुआ से शहद सोहारी बिकाए लगल, दूध पिए रोगी निरोग खाई दावा। पीठी पर बाजता मुक्का पुछातो बा, कुटुर कुटुर का खेबो मकई के लावा। सतुआ से शहद सोहारी बिकाए लगल, दूध पिए रोगी निरोग खाई दावा। पीठी पर बाजता मुक्का पुछातो बा, कुटु कुटु का खेबो मकई के लावा। पास होके घास गहरे से तिहा सुतार बा, पास होके घास गहरे सचहू सुतार बा। साक्षर बनावे में जुटल सरकार बा, 40,000 जे निकाल ले चेट से, नौकरी बहाल हुई ऑफिस की गेट से। सीट बा सुरक्षित कुछ चमचा दलाल के, खइहे कमाई उ कैसे हलाल के। धाई से पाई जे पाई से खाई, जे खाई से गाई लियाई चढ़ावा। धाई से पाई जे पाई से खाई, जे खाई उ गाई लियाई चढ़ावा। पीठी पर बाजता मुक्का पुछातो बा, कुटु कुटु का खइबा मकई के लावा। शासन सवारी के उड़ता खिल्ली, गधो चुनाव लड़े चल जाई दिल्ली। शासन सवारी के उड़ता खिल्ली, गधो चुनाव लड़े चल जाई दिल्ली। टमटम के ऊपर से टप गल टेम्पू, टमटम कहीं लगते नहीं अब जौन घोड़ा गाड़ी रहे। टमटम के ऊपर से टप गल टेम्पू, पाउच के तेल मिले पाउच में शैम्पू। टमटम के ऊपर से टप गल टेम्पू, पाउच में तेल मिले पाउच में शैम्पू। बाबू के बबुई में खुल गल खाता, बाबू के बबुई में खुल गल खाता। गर्दन ले बार बढ़ल बैगी सियाता, हमरो अलग वही पर लबा। हमरा के छोड़िए कहते रहिए। ई टमटम के ऊपर से टप गल टेम्पू, पाउच के तेल मिले पाउच में शैम्पू। बाबू के बबुई में खुल गल खाता, गर्दन ले बार बढ़ल बैगी सियाता। कल बॉल छल के बाजार गढ़ुआइल बा, कल बॉल छल के बाजार गढ़ुआइल बा। सेकता ऊ है जेकर धिकल बतावा, आ पीठी पर बाजता मुक्का पुछातो बा, कुटु कुटु का खइबा मकई के लावा। भइल प्रशासन दुशासन के खेल, गइल आकाशे में चीनी या तेल। भइल प्रशासन दुशासन के खेल, गइल आकाशे में चीनी या तेल। धैले बा नस अब कस के दबाई, होई बोल तोड़ तब अपने दुखाई। महंगी के गाज गिरी सबकी कपारे, आयल बा मौत गरीब की दुआरे। मुर्दा की छाती पर कोदो दराते बा, आगी बुताई बढ़ावत हवा, आगी बुताई बढ़ावत हवा। आ पीठी पर बाजता मुक्का पुछातो बा, कुटु कुटु का खइबो मकई के लावा। कुटु कुटु का खइबो मकई के लावा।